रे प्रकारेती कार्यक्रम चालू छ। चालू छ रे। एकमेकेर घेवाण देवाण चालू छ। आचे विचारेती चाल रे छ। हा, हा, हा। भागवत महाराज सुंदर गायो। गायो नी। हमार सचिन सुद्धा सुंदर गायो। गायो। पण वेरोच कसो? हाव। आवो सुंदर गाना के महाराज। हा। तू एखादी कवाली तरी बोल। वाचे बोलना के आप, तू एखादी कवाली बोल। हा? कवाली। आवाज काय तो? ना आती हो तो एवढी हेट बेस जिल कर म बोलू। हानू छेनी भिया। वेरोच कसो? कसो वेरोच? एक माटी छोरान शाळा शिकाय पहिलीती पाचवी ताणी ते काळापाणी तांडेर माई। हाव। पाचवी ताणी छोरा मेरिटेर my first आयो। आयो, आयो, आयो। पाचवी ताणी? मेरिटेम फर्स्ट आवगो। मेरिटेम फर्स्ट आयो जन बापेन वाटो आप छोरान आत्र काढेन बुरे निकलावो। आवंडान मेल देणो कलावो। येन आवंडान वाट लगायो। आवंडान चलेगो छोरा। आवंडान दहावी ताणी छोरा मेरिटेम फर्स्ट आयो। एकच नंबर आवगो। आव बापेन वाटो। आब आवंडाती थोडी आळोस कलागो। आब आवंडा आब मार छोरान हिंगोलीन मेल देणो कलावो। आब हिंगोलीन वाट लगाऊं कलावो। चलेगो हिंगोलीन। हिंगोलीन 11वी 12वी वेगी, छोरा पेपर देन घरेन आवगो। आवगो, निकाले टाइमेन देखेन गो आजी। बाप जको ओरा आंग आंग। बाप काई कर मेलो, चौकेम डीजे लगा मेलो। सारी। अन 50-50 मनक्या लेन नाचरो। नाचरो। अन एवढती छोरा जको काळापाणी तांडा फाटा पडती चलावरो। हाव। अन एवढती येती ये हापसा कनती केरो बा। बा। तारो बेटा। तारो बेटा। 100 पैकी 100 मार्क लेल दो तो तू काई करतो कलागो। बेटा। जना बापरेन को बेटा। हाव। तारो बाप येंडो येन फरतो कलागो। बा। जना छोरारेन के लागो बा। हाव। तू वेंडो वे जाईस करन म नापास वेन आयो छूं र कलागो। परिस्थिती हाई वेरीच। हानू वेगोच र कार्यक्रम के। हा। हानू वेरोच भिया। हा। तमेन मेळ लागेवाळो छेनी। मेळ लागेवाळो छेनी ना, आप दी मनक्या मार नजरे पक्के भरा मेले। कोण कोण? एक मंडपेवाळो न यूट्यूबवाळो। कशे सारू? अरे तम लेलो र मार कनती होटो, पण कमीत कमी नाम तो गजाव तमारो। हानू छेनी रे, का केरो छू भिया? अरे। हा। हा। संत महात्मा के। काई के? अन मग प्रत्येक चान्सेर म यूट्यूब पर सुद्धा दे मेलो छू। बकळ दे मेलो। का केरो छू? का रे? हमेन कळ जायची जो बात वेदों में नहीं, मग मार मुद्दो र। हाव। जो बात वेदों में नहीं। छो शास्त्र 18 पुराण में नहीं। हाव। हाव वात ये याडीरे मातेर माई र। हानू जना को तू। मातेम। हा? ये याडीरे मातेम वाते रहो। हाव। हाव। कळो हमेन? कोनी कळो। बस कना कळेवाळो छे? कना साटान चले जाय कळेवाळो छे काई? साटान चले जाय कळेवाळो छे? हा? रोडेर कामेन चले जाय कळेवाळो छे? हानू छेनी। क वावडी खोदेन चले जाय कळेवाळो छे? हा। कळेवाळोच कना? का केरो छू? कई इंदून घरेन वाट लगाव दियो जना। हा। हा। शिवा भाया तो वरको भिया, भागवत महाराज को हमारो। हाव। कोनी क? हाव। हमार सचिन सुद्धा सुंदर गायो। हाव नी। का केरो छू भिया? का रे? ये याडी जना की जना। जना की। जना की जना। जना। काई की मालूम छे? काई रे? सदणो झिली झिलो गडा वडगे। वा भाई वा। सदणो याडीन बाप गुम लगे। सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो। वा वा। सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो एगे वाटा पा धोळो धोळे। सदणो एगे वाटा पा धोळो धोळे। सदणो झिली झिलो गडा वडगे सदणो। ए भिया। सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो, सदणो काळ पडिया बमजाए। हा। सदणो सकाळ पडिया मल जाए। सदणो झिली झिलो गडा वडगे सदणो। वा जोडी वा वा। ए सदणो झिली झिलो गडा वडगे। हो, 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 हो। या। हाव। तम आबच कोनी। हावनी। तम आबेतीच कोनी। कोनी। तम आतेती आंगई कोनी। हा। तम 1000 अवतार लेन बी जरी मरगे। हाव। अन हानू दररोज जर मुकाबला किदे, हाव। तो तमेन पुराणे मुकाबलारो अंत लागेवाळो छेनी। छेनी। हा। का केरो छू? का रे? हा? हाव। तमेन मुकाबला करन जर आजमा लेर विय। हाव। ओ, हाव। तमेन मुकाबला करन जर आजमा लेर विय। हाव। तो हमारा तेर चालो पछ महाराज के सोबत। हा। मुकाबला जर कर लेर विय तो। मुकाबला जर करेर विय तो महाराज लार चालो। हाव। पुराण एक प्रकारेर छेनी। पुराण छोड़ दो आप। पुराण एक लेखक छेनी। छेनी, छेनी। पुराणेर लेखक एक छेनी। हाव। राम कतरा वेगे? को बापू, तोन मालम। चार। गाडी लाईट छेनी भेर। पचा भजेर छ कुणसे रामेन? गाडी लाईट छेनी, रात घरे जायेर। हा, का केरो छू? का? तम रातभर भी जरी लढे। हाव। ओ। हाव नी। ये लोक घोळ घाल दिने, लारे भी खूप लढे। हाव। यूट्यूब पर। हाव। पण केनी मेळ लागो? कोनी। कोनी। हाव। हा, मेळ जर लगायेर विय। हाव। तो आव एवढी। हम चले जाऊ। जन बंजारा संस्कृती काचा। हम जावा काई? जन बंजारा इतिहास काचा। तू काई करत? हम चले जाऊ, तू मुकाबला करू। हानू कोनी केरो म। हा। वाद मत करो। वादेती काई पडो कोनी। आपले वाते समाजेन दे जावा। दे जावा। हा। हा। कारण भजन केरोच भिया। केरोच। हा। काई केरोच? आजो वेदो बंजारारो हीरा जवान छोरा गोरूरो मारा छोरा रे। आजो वेदो बंजारारो हीरा जवान छोरा गोरूरो मारा छोरा रे। आजो वेदो बंजारार हीरा। जवान छोरा। गोरूरो बंजारा। राठोड मिठोड कोई कोनी रे? आम्ही कोनी येते? जाधव बी छेनी। जावा काई? ए, तू बी छी गचवेस। जाधव छेनी के रे, छी। जाधवचा। काय छेनी? पवार। सेवा भाया सरीकेन सदरे दिनो कोणती तू? वडत्या। हा, जाधव छेनी तू? हा, कमचा काय? हा। असो वेतो। हा। बंजारारो हीरा चव्हाण छोरा। गोरूरो बंजारा। गोरूरो बंजारा। जेर नाम पृथ्वीराज चव्हाण। मस्त। जेर नाम? पृथ्वीराज चव्हाण। पृथ्वीराज चव्हाण। लामेलो काय सोबत? ए भिया, तमेन हमेन मालम छ, से संस्कृती वाच मेले छा। हाव, हाव। से बंजारा इतिहास वाच मेले छा। हाव रे। पृथ्वीराज चव्हाण। हाव। जना मोहम्मद घोरी कपटेरो डाव रचनताणी काटो काढो। हाव रे। जना मोहम्मद घोरी, हा, महाराष्ट्रेर माईर, हाव, 1000 मंदिर पाडन। कतरा हजार? 1000 मंदिर पाडन। 1000 मस्जिद बांधो। कोण? मोहम्मद घोरी। मोहम्मद घोरी? हा। 1000 मंदिर पाडो। हा। तोन मालम छ काय कुंडली? मन फक्त घरेन ले जावं सदेती। समाळ बेन, लाईट छेनी। सोपा छेनी कुंडली। हा, हा। समराज उराज घरेरो। हा, हा, हा। बोला। दिल्ली पर उराज घरेरो। वा भाई रे। आसो मांगो गोरूरे माई हीरा जवान छोरा। गोरूरो मारा छोरा रे। आसो वेदो बंजारारो हीरा जवान छोरा गोरूरो मारा छोरा रे। ओ, हमेन इसवी सन मालम छेनी। छेनी। ग्राम स्वच्छता कुणसे सालेर माई, माहित छे चा? अरे महाराष्ट्र माई जन गोरमाटी खेतेन लागो। खेतेन लागो, कुणसे इसवी सनेम कतरा गोरमाटी लागे? कतरा लागे तोन मालम छ काई? फक्त आज आयो छू तांडे। मन उमर दरीन सोयाबीन आवगी काय माळे परे? उई देखेन कोणती गो। अहो, तो मालम येरतो ना। हा? हा। हुयो युद्ध दिल्ली अजमेरा। सोमेश्वर वेदो दोरे वीरा। जितो दिल्ली अजमेरेरो किला जवान छोरा। गोरूरो मारा छोरा रे। आजो वेदो बंजारारो हीरा जवान छोरा गोरूरो मारा छोरा रे। हा। संत महात्मा के भिया। हा, काई के? कोनी का? हा। जन सोमेश्वर काचा। हा। पृथ्वीराजेर बाप। सोमेश्वर। सोमेश्वर। हा। आणि याडी कपुरी देवी। शाबास। याडी? करिश्मा। काय? हा। कपुरी देवी। कपुरी देवी। हा। विनोद गोपीचंद चव्हाण। हा। चव्हाणेर भजन बोलरो करन 101 रुपया दिनो। हानूच भिया। हा। कोण सेवा भायार आशीर्वाद। हा। का केरो छू? का रे? गोरमाटी। हा। लोईर खाया कमी जा, पाणी कमी जाव छे। पाणी कमी जाव छे, ओतरा एक गोरमाटीरो लोई जामेलो। ओतरा एक गोरमाटीरो लोई जामेलो छे। एक गोरमाटी ना? हा। साधारण वेला पाडे कोणती? कोनी? हाव। हे गोरमाटी माई? साधारण वेला पाडे कोनी। हाव रे। सोमेश्वर नामेरो छोरा रे। हा। सोमेश्वर? हा। पृथ्वीराजेर छोरा रे। पृथ्वीराजेर बाप। बाप। हा, ध्याने पर। पृथ्वीराजेर बाप। जेर नाम सोमेश्वर। म ओतीच कुछ मन काय आळगे नी हू। याडी कपुरी देवी। याडी कपुरी देवी। हा। हा। पृथ्वीराज 11 वर्षेरो रो जना बाप मरगो। 11 वर्षेरो रो जना बाप मरगो कच। पृथ्वीराज। 11 वर्षेरो रो जना बाप मरगो कच। 11 वर्षेरो रो जना बाप मरो। हमेन मालम छेनी बेन। चे तूच केरोची। हा। तोने मालम छेनी, मने मालम छे। मन मालम छे। मालम छे। पण करिश्मा फिरिश्मा ये मालम छे। कोनी कुंडलिक? हा रे। हा? हा। ये योद्धा लढन ताणी चले गे। चले गे, चले गे। समाजेर माई कार्य करन ताणी चले गे। चले गे। एक शिवाजी महाराज। हाव। एक अफजल खानेन मारो भिया। एक अफजल खानेन मारो। मराठा समाज छाती पर लखलिदो। ओर पुतळा बंदगे। ओर पुतळा बंदगे। महाराज केरो, मुसलमान डबल रोटी लेन आयो तो मारज नाको, तमारो पुतळा बण जाव। हानू कोनी केरो म भिया। हा। पृथ्वीराज शिवाजी महाराजेती कमी छेनी। छेनी, छेनी। पृथ्वीराज शिवाजी महाराजेती नाईक साहेब कमी छेनी। छेनी, छेनी। हम जयंती सदेती मनावानी रे। हाव, हाव। नाईक साहेबेर जयंती मनावानी। जयंती मनारे कोनी। हा, हा। अन काई तो हम सेवाभायार गोरमाटी छा। छा, छा, छा। हा? हा। पालन करा, पालन। करेन चा। करेन? हा। आसो वेदो बंजारारो हीरा। छोरा गोरूरो बंजारा रे। आसो वेदो बंजारारो हीरा। छोरा गोरूरो बंजारा रे। गोरू सारू रेणो हजारे लोई। राजपूत वेदे गोर भाई। कोनी किदे लारेरो विचार। जवान छोरा गोरूरो बंजारा रे। आसो वेदो बंजारारो हीरा। जवान छोरा गोरूरो बंजारा रे। दिल्लीर माई युद्ध हुयो। युद्ध हुयो। दिल्लीर माई युद्ध हुयो। या लढाई हुई। चांदनी चौके माई। चांदनी चौकेर माई गोरमाटीर टकडा टकडा हुए। हुए रे हुए। ये गोरमाटीर मार याडीन। हाव। मुसलमान पकडलन, तेको मुसलमान होना पड़ता। अतरा अत्याचार किदे। हा? हा। जना। हाव। जना। हाव रे। जेन तेग बहादुर सिंग कचा। हाव। ये समाजे सारू टकडा, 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 टकडा हुए रे। हाव रे, हाव। चांदनी चौकेर माई काटे येन। हाव। केन? केन? हा? हा। येन, कोनी? हाव। हा, जेन गुरु नानक कचा, गुरु नानकेन। हाव, हाव। टकडा टकडा किदे भिया। आज भी हम कचा। लव, ओल। ये भजने सारू रोहिदास उत्तम जाधव, ये मार भाई समती 101 रुपया देणी गे, वो सेवाभायार आशीर्वाद। जाधवेर भी आवगे। हा। चव्हाणेर भी आवगे, जाधवेर भी आवगे, पवारेर रेगे। हा। हनु छेनी भिया, का केरो छू? हा। टकडा टकडा हुयो। हा। हा, पण देख, ई समाज ओरो उसना रकाडो कोनी। कोनी रकाडो। ई समाज उसना रकाडो केरी कोनी। लिदो तो ओर परतफेड किदो। किदो, किदो। चांदनी चौकेर माई टकडा टकडा हुए। वो आंगड्या वेगो। हा। केरी लिदो तो। हा। होटो दिनो। हा। आब छ काई आहे नु सोयाबीनेर उचल लारे तो सोयाबीन काढे। हाय, दे दो नी। अब हानु वेरोज भियाऊ। हा। पण जना, हाव नी। आज भी हम कचा, हाव रे। आज भी हमार जुने लोक कच। काई कच? बेटा, शिकेरो न हमारो नातो काई छ, अतरा कनेर का मानाचा कच हम। शिकेरो नातो, हा, हमारो नातो काई छ। हा। अन हम जको जना वा, वा। होळी बाळाचा, होळी। हाव। होळी बाळाचा नी? हाव। पण हम नायकेनच मान का दा? का दिने? ओत कारभारीन का कोनी दिने? हा। पण नायकेनच का दिने? ओर संत महात्मा के भिया। आयनो म कोनी केरो, महाराज केरो छ। हमार सरपंच साहेबेन मालम छ। आजी हम येतडू घरेर बाहेर काढाचा। हा। जनावरे डावे खांदे डागाचाच का? भिया। आयनो म कोनी केरो, महाराज केरो छ। हमार सरपंचेन मालम छ, हमार भागवत महाराजेन मालम छ। हा। एकी वाते सारू कमीत कमी 4 कोटी रुपयार माई भजन्या घाले। एकी वाते सारू। 4 कोटी। एकीच वाते सारू। हाव। ओर प्रत्युत्तर मळो कोनी। कोनी मळो। हवात। जते ताणी मुकाबला चालू वेते। हा? ओते ताणी महाराजेन चाह सदा कोई पराय कोनी हमारे। खरोज केरो छू, यूट्यूब चालू छे। बंद वेगे? बंद वेगे। हा। जनाती हमार महाराजेन इस्त्री निकळी कोनती। का केरो छू भिया? एक न एक ड्रेस तयारच छो। ए भिया। हाव रे, हाव। का केरो छू? का? एक वातेर उत्तर मळो कोनी। महाराज कार्यक्रम लिदो तो म। हाव नी। ओन संत, ओन जनावो के बोरखेडीन माई, भागवत महाराज। हाव। बोरखेडीन कार्यक्रम हुयो जना पारधीर प्रल्हाद महाराज। हाव। अन सावित्राबाई ये दोईरो मुकाबला हुयो तो। हाव। पंच पंचायतन राजभोजेर सभा। आज भी यूट्यूब पर सांभळो तम। हाव नी। पंच पंचायत। अन राजभोजेर सभा। हम पचारे लाख। हा? 1.25 लाख। 1.25 लाख। हाव नी। येर अर्थ महाराज कार्यक्रम लेनताणी विचारो म। हाव नी। महाराज येर उत्तर काई वच? काई वच? तम फक्त केदीने पण नेमका येर अर्थ काई वच को। को। हा? हा। उंदून आयो कोनी। तो नाही नी काई मुकू काई। बेस भिया तू। हेट बे। का केरो छू? सोपा खेळ। जेन पंचमल जिल्हारे माई। ए भिया। हाव। जेन पंचमल जिल्हा। पंचमल जिल्हारे माई गुजरातेन। हाव। 123 तांडेर पंचायत एक जाग वेती ती। हाव नी। 123 तांडेर पंचायत एके जाग वेती ती। एक जाग पंचायत वेती ती। ओ माई बेटा जरी रो तरी गोडो नवान वाते कोनी करते ते कुंडलिका। पण आब हायनु वेगोच काई? हा? दर्शक लढाई तो वेजाय दे। तू माईर वाटे निकळ, बाकी चेक देखू चुके रेस। हा, वोत गोडो नवाय कोनी, वोत न्याय दिने नाय। न्यायाधीश वाळो समाज रे। हाव। जेन लखुशा बणजारा राखाचा, हाव नी। जेन सोने चांदीर व्यापारी बणजारा राखाचा। हाव, हाव। हा। हाव। अरे। हाव। ई देश जर पोसारो वियो तो गोरमाटीर भरोसे पर। ई देश। आवडा लाखा बणजारा रही। हाव। जेन के हम एक जंगी। एक जंगी। जेन आज हमार बाप दादा कच। हाव। एक जंगी। एक जंगी। दुसरो भंगी। तिसरो भंगी। तिसरो भुकिया। तिसरो भुकिया। भगवान दास लावडिया। हाव। सेवा भाया कन ढोर कतरा र? 3755। पण वो जंगी भंगी कन 32,000 सांड्या र। गराश्या, गराश्या। 32,000 गराश्या। जेर कन 32,000 गराश्या। पण आज काई छेनी काई? आज छेनी? आज काई ऊ समाज छेनी? आज भी समाज छ। हा? उदगीरे माई एक एक गोरमाटी कन आज 7500 सांड्या छ। दिटो तू? हाव। स्वतः कार्यक्रम करन आमेलो छू। या? हा। वो जंगी भंगी कन 32,000 सांड्या। हमार घर मुना एकही गावडी छेनी। हा, हा। हा? बस कतच हमार धर्मेर पालन। हाव। काई पालन कर रे छा हम? हाव। हा? बरोबर। कोनी? हाव नी। कारण भजन को भिया? हाव। हा? हाव। भजन हाई केरो छ। काई रे? मान मळो रे राठोडेन सुरवीरेन। मान मळो रे सुरवीरेन। ओ, राठोडेन मान का मळो? देखले, हम चव्हाण वेगे, अब राठोड आयच। हा, हमेन छोडो तो। हा। तम? तोनही छोडूनी कच बेस तू। ये फेरीम न दुसरी फेरीम तारो अंतच लगाऊं छू। तारोही लूचू। तू काई कमी खराब छी काई? मान मळो रे। हा। राठोडेन सुरवीरेन। सुरवीरेन। हाव। गड मंडळावो देशे माई। 13-14 गोत भुकिया वेते गोर बाई। बोल, बोल। होळी बाळे रे। मान मळो रे। प्यारे भाईयो, हाव। वेळेर अभावी वेळेर बंधन छ। हाव नी। मग दुसरे चान्सेर माई होळी कतेती आई। हाव। होळी नाम माने कनाती। हाव। तांडेर नायकेन 1 रुपया हम डागे का? दंड, दंड, दंड भरो। दंड का डागे? नायक आज भी रुपया दंड का भरो? अन सिक्केरो न हमारो नातो काई छ? हा। चाहे दोई महाराज घरेन चले गे तरी हरकत छेनी। हा। येतडू घरेर बाहेर काढे जना हम डावे खांदे डागेच का? हा। ई चेक म सवार 12 वाजेस्तानी पण केवाळो छ न खालेन जावाळो छ। काई? थांबेवाळो कोनी 12 वाजेस्तानी। सवार खालेन चले जावा। आणू रे लागे सेवा दोन आणू लागे रे मारो। ए वाजायो एक दारी अरे नामेरी हमा तुकारी मारा रे। ए वाजायो एक दारी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।